हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आइज हम रउर मन के कविता "दया करु रघुबीर" के पढ़ाब, जे कि रउर मनक इलेक्टिव कोर्स कर किताब "टोंगरी और पझरा भाग 2" में संकलित है। ई कविता कर कवि रामेश्वर राय हैं। सबसे पहले हमरे कविता के पढ़ब, तले उकर भावार्थ के जानब और अंत में उकर सप्रसंग व्याख्या करब। तो आऊ, पढ़ब कविता "दया करु रघुवीर"। दया करु रघुवीर अति चंचल मन तनिको न थीर। कठिन समय कलि धरे नहि धीर, दया करु रघुवीर। काम क्रोध लोभ मोह चारि रिपु बीर, दिवा निसि सबै मारे तीर, दया करु रघुवीर। आशा तृष्णा नहि छोड़े पाप शरीर, कइसे के जपब हम चरन गंभीर, दया करु रघुवीर। दीनहीन रामेसर आँखे बहे आँखि नीर, श्री चरणे सौंपि देलैं निज शरीर, दया करु रघुवीर। तो ई होलक कविता "दया करु रघुवीर"। अब हमरे इकर भावार्थ के जानब। अति चंचल मन तनिको न थीर, बहुत चंचल है हमर मन, तनिको their या अस्थिर नहीं रहेला। कठिन समय कली धरे नहीं धीर, कलयुग कर समय बहुत कठिन है, जे बेरा मन केतनो बेरा अस्थिर नखे। दया करु रघुवीर, तो हे रघुवीर, हमर ऊपरे दया करू। काम क्रोध लोभ मोह चारि रिपु बीर, दिवा निसि निरंतर मारै तीर। काम, क्रोध, लोभ, मोह, चाइर गो रिपु मने शत्रु, चाइर गो शत्रु बहुत तेज हैं, बलवान हैं। दिवा मने दिन, निशि मने राइत, जे कि राइत दिन लगातार आपन तीर चलात हैं, आपन बस में हमर मन के करले हैं। दया करु रघुवीर, हे रघुवीर, हमर ऊपरे दया करू। ई चाइर गो शत्रु काम, क्रोध, लोभ, मोह जे है, इकर से हमके बचाए लू। आशा तृष्णा नहीं छोड़े पाप शरीर, कैसे के जपब हम चरण गंभीर। आशा और तृष्णा, तृष्णा मने होवेला कोनो चीज के कतनो पाले मन नहीं भरेला और बगरा मन खोजेला, उके कहेना तृष्णा। तो ई पाप कर शरीर में सब बेरा आशा और तृष्णा कर जाल पड़ल है। तो कैसे के जपब हम चरण गंभीर, तो हमर मन कैसे रउर नाम जपेक में, रउर चरण कर गंभीर होए के ध्यान करेक में हमर मन लागी। से ले हे रघुवीर, हमर ऊपरे दया करू, आशा तृष्णा से हमके बचाए लेऊ। दीनहीन रामेसर बहे आँखि नीर, श्री चरणे सौंपि देलैं निज शरीर, दया करु रघुवीर। दीनहीन कवि कहत हैं, रामेश्वर कवि कहत हैं कि हम दीन है, गरीब है, हीन आदमी है की और हमर ऊपरे रउरे दया करू। हमर आँख से सब बेरा लोर बहत है, हम आपन शरीर के रौर चरण में सौंप देली। रौर चरण में अर्पित करि देली। हमर उपरे दया करू कि हम रौर ध्यान धरि सकी। तो ई होलर कविता दया करू रघुवीर कर भावार्थ। अब हमरे एकर व्याख्या करब, सप्रसंग व्याख्या करब। प्रस्तुत कविता दया करू रघुवीर टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह भाग 2 से पद्य भाग से लेवल जाहे, जेकर कवि रामेश्वर राय हैं। कवि ई कविता में आपन आराध्य प्रभु श्री राम से, श्री रघुवीर से विनती करत हैं और कहत हैं कि उनकर उपरे दया करू। कवि कहे ना कि कलयुग कर कठिन समय आए जाहे, पाप बहुत बढ़ जाहे, से ले कतनो कोशिश कर ले मन स्थिर नहीं रहेला, मन धीर नहीं धरेला, काले कि मन बड़ा चंचल है। प्रभु कर चरण में ध्यान लगाए कतनो कोशिश करीला मुदा तनिको मन थिर नहीं रहेला, बस में नहीं रहेला, हिने हुने ध्यान भटक जाएला। से ले हे रघुवीर हमर उपरे दया करू, हमर मन के हमर बस में कर दो, जेकर से हम आपन चंचल मन के रौर चरण में ध्यान लगाए सकी। ई कलयुग में, ई कलयुग कर समय बड़ा कठिन है। ई कलयुग में काम, क्रोध, लोभ, मोह ई चार गो ऐसन ताकत वाला शत्रु मन है कै, जेकर चलते मन हर समय अरुझाल रहेला, मन उकरे में बाझल रहेला। रात दिन ई चाइरो, कौन चाइरो? काम, क्रोध, लोभ, मोह, ई चाइरो मन के आपन बस में करले रहेना। इकरे में बाइज के मन रौर ध्यान नहीं करेला। हे रघुवीर हमके ई चाइरो शत्रु से बचाए लो, जेकर से काम, क्रोध, लोभ, मोह ई जे चार गो शत्रु हैं इके हम अपन बस में कर सकी और रौर चरण कर ध्यान कर सकी। कवि कहना आशा और तृष्णा ऐसन है कि ई पापी शरीर इके छोड़े नहीं पारत है। हम जानत ही कि रौरे हमके कतनो बगरा देवत ही, मुदा लालची मन कर तृष्णा नहीं जात है, उके संतोष नखे, उके और बगरा कर लालसा सब बेरा बनल है। एहे चाड़े ई पापी शरीर रौर नाम जपे नहीं पारेला। आशा और तृष्णा इके रौर उपरे ध्यान देवे नहीं देवेना। सेहेले रौरे हमर उपरे दया करू। ई तृष्णा कर भाव हमर मन से जब हट जाई और तब हम रौर चरण कर उपासना करे पारब। से ले हे प्रभु हमर उपरे दया करू, आशा तृष्णा से हमके बचाए लो। कवि आपन जिंदगी कर चतुर्थ अवस्था में आए जा हैं, मुदा दुनियादारी में रहे के चलते भगवान कर ध्यान करे के नहीं पारत हैं। इकर चलते उनकर मन बहुत दुखी है। सोच सोच के उनकर आँख से लोर बहत है। बड़ा लाचार और विनय भाव से कवि रामेश्वर राय रघुवीर के कहत हैं कि हम दीन गरीब हीन आदमी है कि हम दीन गरीब हीन आदमी है कि जे कि आपन पापी शरीर के रौर चरण में अर्पित करत ही। अब रौरे दया करू, हमर मन कर सब दुर्विचार के। दूर करू और आपन शरण में हमके ले लेउ। अगर अपने हमर उपरे दया नहीं करब तो कैसे हमके ई पापी दुनिया से मुक्ति मिली? पाप में डूबल ई मन और शरीर के हे रघुवीर, रउर दया से ही मुक्ति मिली। से ले रउरे हमर उपरे दया करू। प्रस्तुत कविता शांत रस में लिखल जाहे, जहाँ भक्त भगवान से आपन उद्धार करे के ले विनती करत हे। भगवान कर दया से काम, क्रोध, लोभ और मोह से बाँच के, आशा तृष्णा से मुक्ति पाए के, ई दुनियादारी कर झंझट से दूर होए के गंभीर रूप से प्रभु कर उपासना कर सकी, जेकर से ई पापी शरीर के मुक्ति मिली, मोक्ष मिली। एहे ई कविता कर मूल भाव हेके। तो आज हमरे पढ़ली कविता दया करू रघुवीर, इकर भावार्थ और संगे संगे सप्रसंग व्याख्या। तो आज ले इतने, धन्यवाद।